बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मां आहियां अमजद अली चन्ना, असिस्टेंट प्रोफेसर ऑफ सिंधी, गवर्नमेंट इस्लामिया साइंस कॉलेज सखर। अॼु असां पढ़ंदासीं ॿोली ऐं उन जूं अदबी खूबियूं। ही मज़मून हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणीअ जे किताब आफ़ताब अदब तां वरितल आहे। हिन में हकीम साहब ॿुधाए थो त ॿोली ऐं उन जूं अदबी खूबियूं छा आहिनि। ॿोली अहिड़नि तलफ़ुज़ी मानादार आवाज़नि खे चइबो आहे जंहिंजे वसीले हिकिड़ो माण्हू पंहिंजे ॿिए हमज़ुबान खे पंहिंजो मतिलबु पंहिंजो मक़सदु सम्झाए सघे। अगरि को माण्हू अहिड़ी ॿोली ॻाल्हाए थो, भल उहा ॿोली ॼाणंदड़ आहे, त बि उनजो मतिलबु सम्झी नथो सघे त उनखे आम ॿोली न चइबो आहे। हक़ीक़त में ॿोली उहा आहे जेका नंढो ॻाल्हाए त वॾो सम्झे, वॾो ॻाल्हाए त नंढो सम्झे, शहरी ॻाल्हाए त ॻोठाणो सम्झे, ॻोठाणो ॻाल्हाए त शहरी सम्झे, ज़ाल ॻाल्हाए त मुड़ुसु सम्झे, मुड़ुसु ॻाल्हाए त ज़ाल सम्झे, पढ़ियल गढ़ियल ॻाल्हाए त अणपढ़ियल सम्झे, अणपढ़ियल ॻाल्हाए त पढ़ियल सम्झे, हिंदू ॻाल्हाए त मुस्लमान सम्झे, मुस्लमान ॻाल्हाए त हिंदू सम्झे। अहिड़े नमूने सां इन्हनि इहे जेके खूबियूं आहिनि इहे अदबी ज़ुबान में मौजूदु हूंदियूं आहिनि ऐं अदबी ॿोलीअ जो दर्जो आम ॿोलीअ खां मथां हूंदो आहे। अदब ज़बान जो ज़ेवर हूंदो आहे ऐं साहत ॿोलीअ जो सिंगार। अदब कलाम जो कमाल हूंदो आहे ऐं साहत ॿोलीअ जो साहु हूंदो आहे। दुनिया जे इनकलाबनि ते अगरि असां नज़र विझंदासीं त इहो मालूम थींदो असांखे त दुनिया जूं केतिरियूं हुकूमतूं तलवार खां एतिरियूं ख़ाइफ़ न रहियूं आहिनि जेतिरो कलम खां ख़ाइफ़ रहियूं आहिनि। कलम अदब नवीसीअ जो तेज़ औज़ार सम्झो वेंदो आहे, इन करे इनखे शमशीर कलम बि सॾियो वियो आहे। अदबी ऐं सुधरियल ॿोलियुनि जे लियाक़तुनि मां कुझु लियाक़तूं अव्हांखे ॿुधाइजनि थियूं ऐं उन्हनि लियाक़तुनि जे कसवटीअ ते परखण सां असांखे ख़बर पवंदी त इहा ॿोली अदबी आहे या न। नंबर 1 त अदबी ज़ुबान उनखे चइबो आहे जंहिंजे लफ़्ज़नि जा आवाज़ बद आवाज़ जानवरनि जहिड़ा न हुजनि, बल्कि सुरीला ऐं वणंदड़ हुजनि। नंबर 2 इस्तिलाह। अदबी ज़बान में इस्तिलाह, मुहावरा, तशबीहूं, किनाया, मिसाल, पहाका घणा हूंदा आहिनि। इन करे अदबी ज़बान में या अदबी ॿोलीअ में फ़साहत ऐं बलागत जूं जेके खूबियूं आहिनि उहे घणियूं हुन में मौजूदु हूंदियूं आहिनि। नंबर 3 दुनिया जे हर हिकु शइ जा नाला ऐं हर हिकु माना जा अदबी ज़बान में मौजूदु हूंदा आहिनि। मिसाल जे तौरु त हिकिड़े लफ़्ज़ जूं केतिरियूं मानाऊं थींदियूं आहिनि। मिसाल तौरु हाणे ज़ाल लफ़्ज़ जेको आहे, ज़ाल जे लाइ केतिरा ई हिकिड़ा लफ़्ज़ इस्तेमालु थियल आहिनि। मतिलबु वञी बि चइबो आहे, ज़ाल बि चइबो आहे, घर वारी बि चइबो आहे ऐं ॿियो लफ़्ज़ तव्हांखे ॿुधाईंदो आहे। मतिलबु कांध लफ़्ज़ आहे हिकिड़ो, कांध माना मालिक बि, अलाह ताला बि। ईअं हिकिड़ो ख़ाविंद लफ़्ज़ आहे, ख़ाविंद माना मालिक बि, अलाह ताला बि, पर घोर लहण वारो बि। त अहिड़े हवाले सां त हिकिड़े लफ़्ज़ जूं केतिरियूं मानाऊं थींदियूं आहिनि ऐं हिकिड़ो ई लफ़्ज़ केतिरनि मानाउनि लाइ इस्तेमालु थियो। मिसाल जे तौरु पर नंढिड़ो तव्हांखे मिसाल आहे, हिकिड़ो कलम लफ़्ज़ असां इस्तेमालु कंदा आहियूं। कलम ही बि कलम थींदो आहे, कलम जेको लिखण वारो इहो बि कलम थींदो आहे। हिकिड़ो कलम थींदो आहे असां पोखींदा आहियूं, उनखे बि कलम चइबो आहे। ही जेके हितां जा कन जे भरिसां जेके वार, इनखे बि कलम चइबो आहे। त हिकिड़ो लफ़्ज़ घणनि मानाउनि लाइ इस्तेमालु थिए थो। त 5 नंबर जेका अदबी ज़बान जी जेका खूबी आहे उहा इहा आहे त अदबी ज़बान में हम काफ़िया लफ़्ज़ या खणी जंहिंखे चइजे त तुक भाई वारा लफ़्ज़ मौजूदु हूंदा आहिनि ऐं इन खां अलावा तजनीस हरफ़ीअ वारा लफ़्ज़ बि
अदबी ज़बान में मौजूदु हूंदा आहिनि। हम काफ़िया लफ़्ज़ शेर में लाज़मी हूंदा आहिनि। हम आवाज़ लफ़्ज़ जंहिंजो आवाज़ जंहिंजो उचार साॻियो निकिरे। मिसाल जे तौरु रात, बरसात, तात, मात, त इहे हम आवाज़ लफ़्ज़ आहिनि। ठीकु आहे। हाणे हिन में तजनीस हरफ़ीअ वारा लफ़्ज़ चइबो। तजनीस हरफ़ी ऐं इहा बि शाइर असां वटि जेके क़दीम शाइर थी गुज़रिया आहिनि, ख़ासि करे जंहिंमें शाह अब्दुल लतीफ़ भिटाई आहे। शाह लतीफ़ जो असां जेको बि बैत खणंदासीं त असांखे उन शाइरीअ में उन बैत में असांखे तजनीस हरफ़ी मौजूदु हूंदी। मिसाल तौरु लतीफ़ जो पहिरियों ई बैत पढ़ूं त अवल अलाह अलीम आला आलम जो धणी क़ादिर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे क़दीम। हाणे तजनीस हरफ़ी उनखे चइबो आहे त बैत जो शेर जो पहिरियों लफ़्ज़ जंहिं अखर सां शुरू थिए त उन सिट में घणे भाङे ॿिया लफ़्ज़ बि उन ई अखर सां शुरू थींदा। इनखे तजनीस हरफ़ी चयो वेंदो आहे। हाणे अवल अलाह अलीम आला आलम जो धणी, ॿी सिट आहे क़ादिर पंहिंजी कुदरत, काफ़ कलम सां शुरू, क़ादिर पंहिंजी कुदरत सां क़ाइम आहे क़दीम वाली वाहिद वादहू राज़िक़। त लतीफ़ जो जेको बि तव्हां बैत पढ़ो, मिसाल तौरु सुर मारियूं में हिकिड़ो बैत मां पढ़ां थो त सनीअ सुईअ सिबियो मूं मारूं सीसा। केॾो हिकिड़ो आर्ट आहे लफ़्ज़नि जो। त सीन सां हिकिड़ो बैत हिकिड़ो लफ़्ज़ शुरू थिए थो, ॿिया बि लफ़्ज़ घणे भाङे उन ते। त सनीअ सुईअ सिबियो मूं मारूं सीसा, वेठी सारियां सूमरा गोलाड़ा ऐं गाह, हीअं मुंहिंजो बुत थियो हिते मिटी ऐं मां, पखनि मंझि पसा क़ालब आहे कोट में। त लतीफ़ जो सॼो कलाम जेको आहे उन में इहे सभु लियाक़तूं सभु ख़ूबियूं मौजूदु आहिनि। जे मिसाल तौरु हिते तव्हांखे मां तजनीस हरफ़ी ॿुधाई। त हाणे अदबी ज़बान में 6 नंबर जेका आहे ख़ासियत उहा इहा आहे त अदबी ज़बान में अगरि के लफ़्ज़ पाण वटि न हूंदा आहिनि त उहे ॿियनि वटां आणे बि वठी करे पंहिंजो पूराओ कंदी आहे, या ईअं खणिजे त हज़म करे छॾींदा आहिनि। ऐं इहा शइ सुठी आहे त अगरि कुझु लफ़्ज़ अगरि असां वटि पाण वटि न आहिनि त उहे असां ॿियनि वटां आणियूं। हाणे ईअं न थिए जो असांजे ॿोलीअ में उहे लफ़्ज़ हुजनि ऐं असां उहे लफ़्ज़ छॾे करे ॿियनि ॿोलियुनि जा लफ़्ज़ खणूं इस्तेमालु कयूं, इहो मुनासिबु न आहे। ऐं 7 नंबर लियाक़त इहा आहे, ख़ूबी इहा आहे त पंहिंजे ज़ख़ीरे मां, मतिलबु त ॿोलीअ जे हवाले सां ज़ख़ीरे मां ॿियनि खे ॾियण में कंहिं बि क़िस्म जी का कोताही न कंदी आहे। इहा बि अदबी ज़बान जी हिकिड़ी बल्कि सखावत जो मुज़ाहिरो कयो वेंदो आहे अदबी ज़बान में, हिकिड़ी इहा बि आहे। ऐं 8 नंबर इहो आहे त दुनिया में ॾींहों ॾींहुं हर रोज़ु साइंस जूं ईजादूं पियूं थियनि ऐं इल्म हुनर पिया वधनि। पोइ अहिड़े हवाले सां अदबी ज़बान अहिड़नि इल्मनि ऐं हुनरनि लाइ अगरि पाण वटि लफ़्ज़ न आहिनि त ॿियनि ॿोलियुनि वटां लफ़्ज़ आणे वठी करे पेश कंदी आहे। त इन में कंहिं बि क़िस्म जी का कबात कान्हे का। 9 नंबर जेका आहे उहा त इंसाइक्लोपीडिया, अदबी ज़बान में इंसाइक्लोपीडिया यानी इल्मनि ऐं हुनरनि जो ज़ख़ीरो तयारु कजे त बिल्कुलु करे सघिजे थो। नंबर 10 आहे त अदबी जेका ज़बान हूंदी आहे, अदबी ॿोली हूंदी आहे, उन में सर्फ़ ऐं नहव जा क़ाइदा ऐं क़ानून पिणु मौजूदु हूंदा आहिनि। सर्फ़ ऐं नहव यानी ग्रामर। ऐं 11 नंबर ते जेका लियाक़त आहे, जेकी ख़ूबी आहे अदबी ज़बान में जेका हूंदी आहे उहा इहा हूंदी आहे त इल्मु बदी बयान यानी इल्मु मानीअ जो ख़ज़ानो यानी बयानु करण जो इल्मु उन में मौजूदु हूंदा। हाणे इहे कुझु लियाक़तूं हुयूं जेके ॿोली ऐं उनजी अदबी ख़ूबियुनि में मज़मून में हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी असांखे ॿुधायूं आहिनि। त इन अॼु हिन मौज़ूअ सां गॾु असां हाज़िर थियो। इंशाअल्लाह कंहिं ॿिए नए मौज़ूअ सां खणी तव्हां सां ज़रूरु गॾिबासीं। ऐं लतीफ़ जे इन बैत सां हिन अॼोके लेक्चर जो इख़्तिताम कंदुसि त बंदी ॿिया करार असीं लोचूं लोह में, मथे तन तरार सदा सांभीअण जी। अल्लाह भाई।